सीधा, सीधा, सीधा। ट्रैफिक जाम मत करो, इधर आइए, इधर आइए, आप लोग इधर आइए। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी सुबह का 6 बज रहा है और मैं कर रहा हूँ सुबह से पेपर कंप्लीट। पेपर कंप्लीट होने के बाद आपसे मिलेंगे। अभी तो मौसम काफ़ी अच्छा है, तो मौसम का अभी मज़ा लेते हैं यहीं पे बैठ के पेपर कंप्लीट करते करते। तो गाइस, अभी पेपर हो गया है कंप्लीट मेरा दसों के दसों। अभी चलते हैं अपन नहाने, फिर आपसे मिलते हैं नहाने के बाद। अभी मैं नहा खा के अभी आ चुके हूँ और मैं जात हूँ अभी बाड़ी चाबी पकड़ के घूमे ला। तो देखथन का सीन होथे वहाँ के। बाड़ी तो पहुँच गयो, खोलथन ये चाबी और राचर ला। ये राचर अपन खुल चुके हे, चलथन अंदर प्रवेश करथन। तो अभी जाम ह बाढ़ गे हे, एदे तोड़थन और खाथन एला। अंदर से एक जाम मिल गे हे। बारिश के दिन में बगीचा के हाल कुछ अइसने हो जाथे, बहुत ज़्यादा घन हो जाथे, कांदी भूसी जाग जाथे पानी के वजह से। ये अपन नया अमरूद पेड़ तैयार होत यहाँ पे, और ये छीता पेड़, नींबू मन मस्त फरे हे दे, तोड़ लेथन एक आध ठो नींबू। तो ये दे तोड़ दूँ एक ठो में। ये चार पांच ठो नींबू तोड़ चुके हूँ, घर ले जाके एला रख देबो, काबर काम पड़थे बीच बीच में। जाम ला देख सकते हो, इतना फरे जाम। यहाँ पे घूमे के लायक तो उतना कुछ नहीं रहिस हे, तो अभी चलथन अपन मन घर। जितना दिखाना रहिस दिखाएन, और देखना रहिस देखेन, खाना रहिस खाएन। अब चलथन अपन मन घर। तो अभी रवि ला ड्रॉप करके निकल गए ना अपन, हाँ, बिरेझर से अंजोरा के लिए। चलो पहुँच गए ना, अब चलथन अंदर सीधा। चल गा रवि। तो क्लास से निकल के आ गए हम लोग भेल खाने यहाँ पे। अभी मिल चुका है हमको भेल और हम यहाँ पे छाया में बैठ के खाएंगे, रवि और मैं। रवि गिर चुके हैं। तो हमन निकल गए अंजोरा ले खा पी के भेल, अब सीधा चलथन घर। मैं पहुंच गया हूँ घर, आते ही खाए ल बैठ गए हूँ कढ़ी साग सन, और मिलबो खाए के बाद। तो गाइस, अभी बज गए हैं 2 और पूरा मौसम ला देख सकते हो, अभी कैसे शाम जैसे लगत हे, शाम हो गए हे। और ये डहान के बने हे, एदे डहान के करिया करिया दिखत हे, बादल छा गए हे। अभी 2 बजे हे, वैसे लगत हे शाम हो गए हे, पूरा करिया करिया। डहान जोरों शोरों से तैयारी चलत हे कपड़ा लत्ता निकाले के। और गरुवा मन भी मेछरावत हे, हाथ देख सकते हो, कोकड़ा मन ला देख सकते हो, पन्ना बरोबर वहू मन उड़त हे। तो पल पल में आप मन ला मौसम के समाचार देते रहबो, तो बने रहो ये वीडियो में और देखत रहो। थोड़ा देर में हम ला उ नवा समाचार देबो कि मौसम कैसे हे, अंधियारे हे कि बने हो गए हे। तो पानी ह छनकत हे और ये काका मन के काम चलत हे डहान। हो गए जोरों शोरों से पानी चालू। तोर मुंह बना लाथे बा। आए? काला मुंह बनाबे। ऐसा वाला कर दो। मैं तो सका पंजा नीचे लेते। ठीक है। ठंडा में कुछ खिलान का पानी गिरत। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे, जा। यार, तू कुछ सोच। गिरत था। कुछ भी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। अभी बज गए हे शाम के 4:30 और पानी तो अभी थोड़ा से कम हो गए हे, बहुते कम हो गए हे। अभी जात हन हमन बाजार, बाजार ला दिखाथन आप मन ला। बारिश में भी हमर गांव बाजार ह भरपूर लगे हे भीड़ के साथ। ये दे छाता धर धर के आए आदमी मन, और हम भी मन जात हन छाता धर के। तो देख सकते हो हमर गांव के बाजार तक भीड़ कभी नहीं देखे हो आप मन कोई बाजार में। आज के डिनर में बनेगा लाजवाब चिकन। हम जा रहे हैं गरवा बांधने, देख सकते हैं आप। सीधा, सीधा, सीधा। ट्रैफिक जाम मत करो, इधर आइए, इधर आइए, आप लोग इधर आइए। तो अपने अपने जगह पर आ चुका है हमारे गाय। गाइस, हमन गाइस, पेरा दे के गाइस, ऊपर आ गेन। अउ ऊपर में मौसम के नज़ारा बहुत अच्छा हे, पानी भी छोड़ दिस। अउ अब घर जाबो, तो ये वीडियो ला यहीं पे एंड करबो अउ मिलबो कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching. और ये वीडियो आप ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू। तो ये वीडियो ला यहीं पे खतम करथन। तो धन्यवाद।